संगवारी हो, त बात करथन हमन बिलासपुर में घूमे के टॉप 10 जगह में से दूसरा जगह कानन पेंडारी, जेन प्राकृतिक सुंदरता वाला जगह हरे अउ ये प्राकृतिक सुंदरता के वजह से बहुत प्रसिद्ध है। रेलवे स्टेशन से कानन पेंडारी 14 किलोमीटर दूर है। यहाँ तक आए में 20 से 30 रुपया खर्च हो सकथे सिटी बस से। संगवारी हो, त हमन पहुँच गए हन कानन पेंडारी। तो चलो अंदर की ओर चलथन। अंदर जाए बर 20 रुपया के टिकट कटाना पड़थे। बच्चा मन बर, 3 से 12 साल के लइका मन के लिए 10 रुपया टिकट लगथे। तो संगवारी हो, हमन टिकट चेक कराते हुए अंदर की ओर चलथन अउ देखथन कि हमन ला यहाँ कौन कौन से जानवर देखे बर मिलथे। जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकत हो कि कतना हरा भरा जगह है, कतना हरियाली है यहाँ। अब ये जू ह सोमवार ला छोड़ के बाकी सब दिन खुला रही, सोमवार बस के ही बंद रथे। त संगवारी हो, चलो अउ आगू चलथन, अउ आगू देखथन कि हमन ला कौन कौन से जानवर देखे बर मिलथे। त वीडियो में बने रहो संगवारी हो। त हमन ये साइड से आए हन संगवारी हो, त हमन ला ये हिरन देखे बर मिलिस, मणिपुरी मृग हरे ये ह हिरन। ये हिरन मध्य से ही बड़े होथे अउ ये ह भूरा रंग के होथे। संगवारी हो, देख सकत हो, ये दिखत हे तेन ला। अउ ये काला। संगवारी हो, ये मेरन हमन ला बहुत सारा अलग-अलग प्रकार के हिरन देखे बर मिल जथे। ये दे देख सकत हो आप मन ह, कतेक सुंदर-सुंदर हिरन हे, नान-नान, बड़े-बड़े, मस्त। त संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, कतना अच्छा जगह हे। त आप मन जरूर आओ, जरूर आ। ये हरे शुतुरमुर्ग, दुनिया के सबसे बड़े पक्षी हर। ये सूचना पटल में ओकर बारे में जानकारी भी दे गे हे। ये सबसे बड़े पक्षी हरे, जेन उड़ भी नहीं सके। तो संगवारी हो, जइसे देख सकत हो आप मन ह, ये जानकारी दे गे हे, ओकर बारे में लिखा है, दुनिया का सबसे बड़ा पक्षी है जो उड़ नहीं सकता। ऐसे लगथे कि एकर हाइट होही लगभग 7 से 8 फीट होही, जइसे देख सकत हो एकर गर्दन कतना लंबा है, 2.5-3 फीट के होही कम से कम। ये ह अपन से 7 फीट तक। देख सकत हो आप मन ह, दुनिया के सबसे बड़े पक्षी कैसे है। संगवारी हो, वीडियो में बने रहो, अंत तक जरूर देखो, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो, काबर कि आगे अउ आप मन ला अइसन वीडियो देखे बर मिलने वाला है अच्छा अच्छा। तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो संगवारी हो। त संगवारी हो, चलो दूसर तरफ चलथन, अउ का हे देखे बर मिलथे हमन ला। ए साइड चलो, का हे देखथन। ए साइड हे क्रोकोडाइल, मगरमच्छ। संगवारी हो, ये ह असली हरे, नकली बरोबर दिखत हे, मुंह फारे हुए हे। देख सकत हो आप मन ह कि मगरमच्छ भयंकर बड़े हे, बहुत बड़े मगरमच्छ हे। ये यहाँ पास अउ कुछ हे, मगरमच्छ ही हरे, ये भी ह कतना बड़े हे। संगवारी हो, आगे चल के अउ देखथन कि का हे। थोड़ा अउ आगू आए के बाद हमन ला ये सफेद टाइगर के दर्शन करे बर मिलथे। संगवारी हो, देख सकत हो आप मन, काफी बड़े विशाल शेर हे, सफेद टाइगर हरे ह। देख सकत हो आप मन, देखे में कतना खतरनाक लगत हे। ये भूरा वाला टाइगर भी काफी बड़े हे, देख सकत हो आप मन ह, काफी विशाल टाइगर हे ये वाला भी हे। ये वाला शेर काफी विशाल अउ काफी ताकतवर शेर हवे। संगवारी हो, ये टाइगर ही काफी बड़े अउ विशाल भी दिखत हे, देख सकत हो आप मन ह। थोड़ा अउ नजदीक आए में देखी, जूम करके आप मन ला दिखा सकत हो एला, कितना बड़े अउ विशाल हे ये टाइगर ह। संगवारी हो, ये वाला टाइगर ला बंगाल साइड अधिकतर पाए जाथे। ये नॉर्मली टाइगर हरे। ये दे ह बघवा हरे, बघवा ढिला गे हे। एला भी देख सकत हो आप मन, काफी बड़े विशाल टाइगर हे ये वाला भी ह, शेर ह। संगवारी हो, ये वाला शेर के बारे में ज़्यादा कुछ जानकारी नहीं है मोर पास। ये शेर ला देख सकत हो आप मन, चिकना शेर हवे, चिकना एकर बाल छोटे छोटे हे। संगवारी हो, ये वाला शेर भारत में पाए जाने वाला शेर हरे, बहुत ही सुंदर, बहुत सुंदर होए के साथ साथ बहुत खतरनाक भी होथे ये वाला शेर ह। एकर बारे में विस्तृत जानकारी ये सूचना पटल में दे गे हे। यहाँ पास है संगवारी हो तेंदुआ। यहाँ पास आप मन ला सफेद हिरन के साथ साथ अलग-अलग प्रकार के भी हिरन देखे बर मिल जाही। अलग-अलग कलर के हिरन भी मिलथे यहाँ पर। ये आप मन देख सकत हो। चलथन संगवारी हो अउ दूसरा तरफ कि अउ कौन सा चीज हे, जेन ला हमन देखने वाला हन। ये हे जंगली सुअर, ये हरे जंगली बरहा, जंगली सुअर। एकर बारे में भी जानकारी दे गे हे नोटिस बोर्ड में। ये देख सकत हो आप मन, जंगली बरहा कथे एला। एला तो आप मन जानते ही हो, ये हरे भालू जामवंत। एला भी देख सकत हो आप मन, काफी बड़े अउ काफी विशाल भालू ये वाला भी हे। संगवारी हो, ये भी काफी खतरनाक जानवर हरे, एकर से संभल के रहना हे। ये देख सकत हो संगवारी हो आप मन कि ये दो ठन भालू के झगड़ा चलत हे, लड़ाई चलत हे। ये मेरन कुश्ती हे भालू मन के, देखो एक दूसर ला नोचत हे मन ह, मस्ती करत हे भाई मन ह। तो संगवारी हो, ये हे वन भैंसा, जेन ला देख सकत हो आप मन, पानी पियत हे। ये भी ह बहुत अकन हेवय, मन पानी पिए बर आए हे। ये देख सकत हो संगवारी हो, काफी सुंदर मछली हे, काफी बड़े भी हे। अउ ये कलर कलर वाला मछली हे, वो कितना मस्त सुंदर मछली हे। कलर कलर, सफेद कलर, लाल कलर, पीला कलर, ये सब कलर के मछली आप मन ला देखे बर मिल सकथे। अलग अलग प्रकार के, हर प्रकार के मछली आप मन ला देखे बर मिलही यहाँ। आप मन आओ, जरूर देखव, आनंद उठाओ। ये सफेद कलर के मछली हे, देख सकत हो आप मन ह, कितना सुंदर दिखत हे। संगवारी हो, ये एक प्रकार के ऐसी मछली हरे, जेन अपन कलर अउ रंग के वजह से जाने जाथे। देख सकत हो आप मन, कितना सुंदर मछली हे। तो यहाँ आप मन ला इसमें एक से एक अच्छा अच्छा मछली देखे बर मिलही। संगवारी हो, ये वाला मछली के मुंह काफी बहुत बड़े हे, देख सकत हो आप मन, कितना अच्छा सुंदर भी हे। देखो ये मछली ला, ये भी एक प्रकार के मछली हरे, जेन सांप बरोबर हे। देख सकत हो आप मन ह, सांप जैसे दिखत हे, लेकिन संगवारी ये सांप नो हरे, मछली हरे ये ह। देख सकत हो संगवारी हो, कितना सुंदर सुंदर मछली हे यहाँ। आप मन आओ, घूमो, देखो, फिरो, एंजॉय करो। बहुत ही फुल एंजॉय करे के लिए जगह हे आप मन के। त संगवारी हो, चलो अउ दूसर साइड चलथन कि ये साइड अउ हमन ला का देखे बर मिलथे, कौन से जानवर देखे बर मिलही। अब ये साइड हमन ला चलो देखथन आगे चल के कि हमन ला कौन से जानवर देख। संगवारी हो, ये हरे अजगर सांप, जैसे कि ये देख सकत हो आप मन कहाँ हे, वही देख, वो दे कोंटा में देख सकत हो आप मन ह कि कैसे दिखत हे, सोए हे। ये हरे धामन अउ असोढ़िया सांप, काफी बड़े अउ लंबा होथे ये सांप ह, भूरा कलर में। देख सकत हो आप मन, कांच के वजह से थोड़ा से अच्छा दिखत नहीं है। ये ला देखो, बपरा आराम फरमात हे, सोवत हे। तो अइसन अलग-अलग प्रकार के भी यहाँ बहुत सारा प्रकार के सांप हे संगवारी हो। एकर बारे में सूचना में भी जानकारी दे हे एकर सूचना पटल में, तो आप मन देखव, पढ़ भी सकत हो आप मन ह। अहिराज सांप, जेला हमन डंडा कलार भी कथन, एकर कलर ला देख सकत हो आप मन, काला पीला इसे कुछ एकर कलर हे। डंडा कलार कथन हमन छत्तीसगढ़ी में। वो देख सकत हो आप मन, मटका असन कुछ बने हे, तेन में बइठे हे, वो सांप ह सोए हे। अभी देखत हो, ये भी दिखत हे आप मन ला, देख सकत हो। तो संगवारी हो, ये मेर आगन हमन, ये अजगर सांप हे, जेन पेड़ में कइसे कुछ बनाए हे, तेन म सोए हे। देख सकत हो आप मन, काफी बहुत बड़े सांप हे, अजगर सांप हरे, काफी बड़े हे। देखन मोर डहन मुड़ी भी ओकर हलत हे। तो संगवारी हो, ये रहिस हे सांप। अउ चलो, अउ आगे बढ़थन, का देखे बर मिलथे हमन ला। तो संगवारी हो, ये हे लोमड़ी, बहुत ही चालाक होथे ये ह। देखथन कि ये हरे कोकड़ा, जेन ला हमन कथन, लंबा चोंच वाला हरे ह, काफी लंबा हे एकर चोंच, देख सकत हो आप मन। अउ अपन कलर में ही जाने जाथे ये ह। बदक, सफेद वाला बदक हरे ह। ये हे संगवारी हो मयूर, बहुत ही सुंदर, देखो कतना अच्छा पंख फैलाए हे अपन, बहुत ही काफी सुंदर मयूर हे। देखो आप मन ह संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस हे त लाइक, शेयर, कमेंट जरूर करो अउ पूरा वॉच करो, ताकि संगवारी हो आप मन ला पूरा मजा आ सके वीडियो के अउ पूरा जानकारी मिल सके। धन्यवाद।